नहीं ना जाओ अड्डा में ढुका के रखो सबके जी। गुटका इधर। हाँ हुजूर बोलिए बोलिए। हाँ हुजूर बोलिए बोलिए। और चलना है बड़का गांव में। जी हुजूर, चाहे बड़का गांव चलिए चाहे छोटका गांव चलिए, पहले हमको जाना है झाड़ में। तू साला कितना खाई रे मुर्गा के लाइन पीस, साला काम से पहले तेरा झाड़ याद आवा है। हुजूर तकलीफ मत मानिए तो हम भी आते हैं झाड़ में से। ना ना वो झाड़ में कहाँ ले जाएगा, मेरा वाला झाड़ में आ जा। आप तो बुर्बक बन जाते हैं, ना ना बुरा मान लेते हैं। तुम लोग बड़ी लवर लवर कर रहा है, खाली बाबा सिर के दावा बन रहा है। चलिए ना हुजूर, हम कल हम बाबा सिर के दावा बनेंगे, आप तो मेरे माथा का दर्द बन रहे हैं। हाँ हाँ ठीक है, लेकिन तू खैनी यहाँ गाँव में अगर लवर लवर किया तो तुमको खैनी नियन मसल के न न खा गए तो हमरो गेंडा स्वामी नाम नहीं। हुजूर हुजूर जी हुजूर, इतना काहे खिसिया रहे हैं, हम लोग जाते हैं, सर सामान निकाल के दीजिए। ए गुटका। जी हुजूर। जाओ अड्डे में सामान निकाल के लेके आओ। ठीक हुजूर। चोट्टा कहने ई अड्डा है रे, ई अड्डा में साला किंग कोबरा बैठल है, साला वो अड्डा में से सामान निकाल के लेके आओ। जी हुजूर जी हुजूर। साला दम साला चोट्टा है सब। अरे खैनी आज अगर काम मंदा गिरला तो तोरा कल जिंदगी से मंदा कर देबो। ना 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 लीजिए हुजूर। लो ना पोथी में डाल दो, पोथी में। लीजिए हुजूर के नाम साला दो अपने पार्टनर के एगो। और खैनी और गुटका आज अगर धंधा गिरला तो याद रखिए तोहानी दुनहुन। और लड़का बेहोश होल, अगर होश होला तो कल ना हुजूर काहे ना रात हो जाए, लड़का उठा के लाएंगे। खैनी मन मेरा खुश कर दिया ये बात बोल के, लो तुम एक नंबरी। हुजूर ये तुम लो। हुजूर हुजूर। अरे हम समझ रहे हैं तो का कहे का मतलब है, तुम भी लो एक नंबरी, पर काम अच्छा से होना चाहिए। जी हुजूर। चलो फटाफट। भाई जो भूखा लगा नहीं तो पेटवा में चूहा कबड्डी खेला। भगवान भी गर्मिया में कबड्डी खेलावत रहा, कभी वो छाँव से वो छाँव, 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 एकदम दौड़ावत रहा। चल जरा आराम कर लिये। गया जिला में तापमान बढ़ने के कारण 4 कुत्ता लोगों को हुआ मौत। Oh, no. Pakistan ने 20 वर्ल्ड कप में से हुआ बाहर। नरेंद्र मोदी से फिर पलटू चाचा पलट गए। बस में बाइक सवार 2 बेटे लोगों की मौत। का हो भैया तनी हमरो ओल झोल बताओ, कहने के का होलो से। का ओल झोल बताइए भैया, गर्मी से गया जिला में 4 गो कुत्ता के मौत हो गला। गर्मी से 4 गो कुत्ता के मौत हो गए, तब तो कुतिया 4 गो विधवा हो गए। वो सब छोड़ने भैया, ले दूसरा खबर सुना भाई, सुन। सुना सुना। बिहार में बारिश होने के कारण 4 घर डूबा, मचा तबाही। अरे जब पानी बरसता है तो इतना गर्मी करते हैं। हाँ भैया उल्टा समझल करी ने, तापमान बढ़े कारण 4 गो घर लहर गए गर्मी से। विश्वास ना होता भैया, देखी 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 नहीं देखी। आई रे और सब के आती रे। हाँ भैया ये सब के तू चिन्ह में, ये सब नया हीरो नहीं आती का श्री देवी। हाँ श्री देवी ना है ना, ले जो ले जो लाला जरा हमरो एक आध पेज पढ़े दे तो कोची कोची देले है से। चोरी के ये तो बढ़िया चीज देले है, लिखले है। पहले पेज से दूसरे पेज में बेहतर। कोडरमा तिलैया में दो लड़की आपस में टकरा जाने के कारण भारी अलकतरा का फैक्ट्री खुल गया है, जिससे भीड़ लगने के कारण बम धमाका किया गया। बम धमाका में 56 आदमी की मृत्यु हो गई, 18 आदमी घायल है। मरने वालों की संख्या घटते जा रहा है, घायल होने वाले की संख्या बढ़ते जा रहे हैं। मारे हुए व्यक्ति को अस्पताल में भर्ती कर दिया गया है, घायल व्यक्ति को श्मशान घाट पर जला दिया गया है। इसके साथ ही ये समाचार कोडरमा तिलैया से समाप्त हुआ। नमस्कार। समझानी रे आए भैया, शमशान घाट पर मरलका के पहुँचावल गेलै जे घायल सेरा पहुँचावल गेलै, बताही तो। शमशान घाट पर मरलका के पहुँचावल गेलै हाल कि जे घायल सेरा पहुँचावल गेलै हाल। ले पकड़ पे परवा, तोरा समझ में नहीं आवे तो ने, चल तोरा मसान घाट ले चल जाओ, हुमे चल के तू समझ ली। हाँ ना भैया ना ना जीव, हम कहे तू ले जाए इसी से हम समझे थी। छोड़ हटाओ भैया पेपरवा, आगे पढ़ाइयो हम। तो पढ़ और कोची कोची दे बोल झोल से पढ़। गर्मी के छुट्टी रहने के कारण 4 बच्चा गली में खेल रहे थे। खेलते खेलते उस बीच 2 किडनैपर ने 2 बच्चों को किडनैप कर लिया, 2 बच्चा हो गए फरार। तेरी के गर्मी के छुट्टी न होला कि लैकन चोरी होए लगल, वही जो चोरबानू भाई जो एंट्री मार लगल थी गाँव में। हे टकला, तू भी अपन पोतवा पोतिया के संभाल के रखिया, घरवा से बाहर नहीं निकले दिया। हमार भैया टेंशन ना ले, हमार पोता पोती बड़ी समझदार थी, घरवा से बाहर ना निकले थी। निकला थी तो लाठिया से मारा ही तो थड़ हमारी घुसा दी घरवा में। देख जाहे के चोर देखने तहे ओकर थूर दे पकड़ के घूर दे। सही कहे भैया, आजकल धर्म ना हो बाल बच्चा के दुफराइया में छोड़े के ना। आगे पढ़ आगे पढ़। बोल खैनी, अरे कोई नजर उजर आइबे ना करा रे। स्कूल का खुल गेलो रे? स्कूल बंद रह चाहे खुला, ले कागो को उठा के ले जाए पड़तो ने। हाँ रे सही कहीं तेरे ना लेके जामी ना तो हुजूर गुजूर लगा ये देता। सही बोला ही। देख देख चल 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 उधर चल। तो सब जो हम ऐसा आया। ठीक ठीक। आओ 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 आओ। अरे कौन है रे? प्रणाम भैया। हम तोरा ना चिन्ह लियो बाबू, कौन है हो? कवाड़ा वाला भैया। हमार दुआरिया पर कोची करे नहीं, झट कौड़े नहीं है। औसे कोची बोला है भैया, दो डिब्बा देखा लिया तो ही आई लिया हाल। ये डिब्बा देखनी तो तू है नहीं, डिब्बा से भोरे भोरे उठ के जाइए हम खेत देने। डिब्बा देखा लिया, एक तो साकल लगाओ चूहाड़ नहीं है। मेहनत जैसन कमाई थियो ना, इसलिए चुहाड़ जैसा नजर आवे थियो। जिस दिन हरामी जैसन कमाइबो ना, उस दिन एकदम सीधा साधा नजर आबो। चल चल चल, तोरा ऐसा बड़ी के मेहनत कमाई देखा लिए, निकल निकल निकल। काहे थियो ना कि लैकवन का स्कूल खुल गेले हे। लैकन के स्कूल खुले चाहे बंद हो रहा से तोरा का मतलब? तू लैकन चुरावे वाला कहीं हो? ना ना ना, लैकन चुरावे वाला ना या ओ खाने पानी उनी पी के बोतल बिक ने देथिन, वही चुनती या हल। ओ ता स्कूल देने जो एने गंगवा में कोची घूरे थी जो स्कूल देने तो खुल गेले हे ना खुले जो। ए हौकते रामा कि चलमा चल चल चल। आए रे कोई मिललो रे? नहीं नहीं, वो लड़का वो कुछ बोले थे आलतू फालतू रे, औरो काहे ना उठा लेना, ऐसे तो कोई मिलते ना तू। हाँ और कैसे उठा ले आदमी, देखें कितना तेज लड़का ला, एगो बोतलवा तो लेवे देवे ना कल का। मैना उड़, चिड़िया उड़, मैना उड़, गुदर उड़, गुदर उड़ रहा रे, हाथ निकाल। गिद्दड़ उड़ा ना है, गिद्दड़ उड़ा, गुदर नहीं उड़ा, निकाल हाथ। मार ले बेटा, आप उड़ावे तो तोरो मारबो। चुप रह। राम लक्ष्मण तीता खट्टा मीठा तीता। अरे गिद्दड़ उड़ा ना है, हमरा तो बेवकूफ बनावा है। अरे तू नवा भी रे, ई सब ना नहा पिटल थी। हां नवा भी आ, हम लबड़ा ही। अरे यार, अरे यार बहन दिन भर काम करते करते हुजूर के चक्कर में गांड जुजी एक हो गए है, एको लड़का ना मिला अभी तक। बात तो सही कही थी खैनी, अगर एको ने बचन पकड़ में तो हुजूर एको पैसा नहीं देता। ठीक बोलनी, ठीक बोलनी, देख तो एक खैनी देख देख देख, उन्हें लड़कन खेलते तू। किधर किधर किधर? देखिए सामने सामने। चल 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 चल। कितना कस के मार दे, रोते रोते भाग गेलो, ऐसा बापा के बोले ले आ जा। तो खेले आवे का लड़ चटला। मैना उड़, उड़, तोता उड़, उड़, सुगा उड़, उड़, मैना उड़, उड़। ले बाबू खिलौना। हाँ दादा दादा दादा, हाँ दादा, हमरा हमरा बाबू इधरो खिलौना। हाँ दादा दे दे दे। ले बाबू। बेहोश हो गला। चल चल। एक खैनी देख कोई आवत नहीं हो, नहीं तो देख तो गणियम बसवा कर देता। ना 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 कौन आवत हो, तेरा पैक कर पैक कर पैक कर। No no no. साला दिन भर धार धूप रहिया में घरवा से निकला रहा, काने काने ला पाता हो गले। बितना जा इधर सनीचर भैया के पोतवा से पूछा कहने ओरे जोरे हाला। सनीचर भैया, सनीचर भैया घर में ही हो? सनीचर भैया कहाँ हो? अरे बाहर निकाली ना हो। काहे थियो ने भैया? हाँ। कि तोर पोतवा घरवे हाव ना? हमरो पोतवा कहाँ आइले हो? अरे जे सवेरे से निकाल ले पोतवा से अभी तक ला पाता है, घरे ना आइले। तो हमरो पोतवा ना आइले घरे। चल ने हो जरा देखा ये इधर उधर, अब सामो होए वाला हाथ। चल चल चल। ए फेंका रुक रे, कहाँ से आवे रे? हम खेले थे तो अन्नी दोनों के पोतवा जो रे। हाँ। मुझे बताइयो दूगो आदमी आइलो झोलवा लेके। हाँ। और मास्क दे लो। हाँ। पहन लो नहीं तो बेहोश हो गलो। अरे काने रे काने, हुम्मा पर खेले था जो उन्ने लेके भाग गलो। ले रसरीवा लग गलो और का चल चल देखा। काने गेले रे? हुजूर थामिए। थामिए नहीं, जाओ अड्डा में ढुका के रखो सबके। जी हुजूर। रखो रखो। हुजूर हो गया काम मेरा। चलो कोई बात नहीं, हो गया ना। हाँ हुजूर। अब ये लो तो अपना अपना धंधा आराम से ऐश मौज करो तुम 2-4 दिन। जी हुजूर, जी हुजूर। ये लो तुम भी इतना रखो। जी हुजूर। आज हम बहुत खुश हैं। तुम लोग जितना दारू मुर्गा खाओ, जितना तुम लोग ऐश मौज करो, और कमेगा तो और मांगना। हाँ ना साला उतना दिए उतना पहले खा पियो ऐश करो ना, ओकर बाद अगला बच्चा पकड़ना फिर देंगे। अरे निकालना। हाँ चला ना।